भाइयों, अगर आपको वीडियो पसंद आए तो हमारे सिंध मलाखड़ा यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कर लेना। आसिफ साहब शोरे साहब जो है त खान मोहम्मद शोरो गुलाब शाह उन्होंने बिल 500 रुपया चईनी जी बिल 2000 रुपया। वो तो बीच जो है पर मना करो भाई। हां खींचे ख्याल कर। वाह पहलवान वाह। हेलो मन ले गुलाब शाह हाल पे आयो मन बाबा आयो बसार मना के मकसूद पहलवान then. बार पंजाबी वा हिकिड़ो पंजाबी ॿियो पठान लाला अब्दुल्ला खान पठान पहलवान लाला रही भयो भाउ नंढो सोहो मुक़ाबलो हला मुक़ाबला था पहलवान अमजद बुगजी बार पहलवान वा वाह पहलवान केरु मारियो वाह पहलवान वा वाह नूर असल पंजाबी वा वाह पहलवान नूर असल पंजाबी वा पहला हिकिड़ो वियो कुर्बान जॾो बाक़ी ॿ पठान आहिनि। वाह पहलवान वाह गुलाम सर पठान या असगर खोसो जे मोड़ ते खजंदो। वाह पठान बारे पठान ए अमल वरी असांजे ए साहब खे बि अमल वरी पहलवान खिदा सिरवाला हैदराबाद सिटी जो पहलवान आहे। ही शोरनि जो पहलवान आहे। हिन ते जाम खार शोरो महिरबान साईं काशिफ साहब महिरबान ऐं मोहतरम जनाब रईस आसिफ पाण मौजूदु आहे। वॾो शमीर खान छोरो वॾो बचंदो खान छोरो पर मरी बि मरी आहे। रईस गुलाम कादर मरी साईं कामिल शाह कुरैशी सरकार वॾो अलाह जो बुज़ुर्ग वली आहे। साईं जुमन शाह खान हुनजा सजादा नशी रईस मोहम्मद अली खान बरोई वाह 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 मरी वाह वाह मरी हन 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 सरदार कपूर ने ते गया हन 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 सरदार तो दे हन ये पहिरियों नंबर जोड़ी आहे लाला राय पठान। वाह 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 शोरा वाह शोरा वाह सैयद वाह सैयद सवायो उम्मती का सवायो वाह सैयद। अरे सही उम्मती पे वेड़ जी हो सैयद वेड़ जी हां पाणी सभिनी प्यारो के हुंजे झुको मेहरबानी कयो। मौला मौला शोरो वाह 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 सैयद वाह सैयद वाह सैयद गुलाब शाह शहज़ादा बहेसर पहलवान हाँ वरी अची वियो खान हुसैन अची वियो पहलवान लाला रही पठान ऐं कुर्बान होते वॾो फ़ख़्र सद अदा असगुदा ॿुधंदो बेहोश में अहिड़ो थींदो या मांझी फ़क़ीर ॻाए हलियो वेंदो इहो होश में कोन ईंदो। पठान सां थो विड़े असगर होसो अचे असगर कोसो अचे कॉमेडियन असगर कोसो वाह पठान गद्दारी पठान आशिक मजबूर भले केॾो बि कंधारो हुजे। वाह पहलवान खोसा साईं गुलाब शाह जो क़दुरु कयो। दोस्तों गुलाब शाह मल पहिरीं मारी आहे। साईं चवंदो त इनाम न मल बनायो मुंहिंजो अॼु अमीर वेठा आहिनि पर साईं खे आउं पींदो करियां अॻवान पर जो सभई अमीर इनाम था ॾियनि। पहलवान लाला रहीम खान पठान कुर्बानो ते बोलो कुर्बान खे इनाम ॾियो। शौक़ीन कुर्बान खे सॾ पिया कनि साईं गुलाब शाह खे। शमीर खान छोरो बारे नज़ीर फ़क़ीर नज़ीर अहमद छोरो। फ़क़ीर फ़तेह मोहम्मद जो पगदार सुभाणे आहे जे वेल कंपनी जो मलाखड़ो। वाह वाह लाला वाह लाला वाह वाह होती बड़ा वाह होती बड़ा वाह कारीगर वाह वाह डॉक्टर पहलवान वाह वाह खान साहब वाह खान साहब लाला रहीम खान पठान वाह लाला रहीम खान पठान हाण अची असगर खोसो ते मल अॼु मल थींदी हिकिड़ी ऐं जेको वॾड़ा चवंदा जेको वेही विच कचहरी में हणे घणी ॼाड़ी सो बि वॾो भाड़ी पराए झेड़े में पटाए पंहिंजी ॾाड़ी सो बि वॾो भाड़ी साईं बुखारी जे मैदान में जेको न हणंदो ताड़ी सो बि वॾो भाड़ी मिली करे न न न बस बस हाणे लाला तोसां कोन विढ़ंदुमि प्रेस करे छॾींदे तूं मां हुन सां विढ़ंदुसि। अदा ओ असगर असगर मल कराए पोइ इहा ॻाल्हि ग़लति असगर सभिनी मां इहा न पीला जे मल खे सुञाणो गुलाब शाह जो क़दुरु कयो लाला रहीम खे इनाम ॾियो। वाह पहला कलाकार पठान पहला नूर हसन पंजाबी रईस आसिफ साहब जो महिरबानी तमामु फुल टाइम ॾिनो आहे। वाह रे वाह वाह रे पा लाला वाह हे में इहो क़दुरु कयो कदुरदान अथो साईं गुलाब शाह खे इनाम ॾियो। वरी पहला फिदा मला पहला यार मल मरी साईं भली मल वारा खान मां छोड़ के पहला फिदा मला तमाम मेहरबानी चीफ गेस्ट मलाखड़ा असांजी नौजवान क़यादत पास सलाह पाक मलाब मलाए त मरी बि मरी आहे। उथो उथो जी उथो वेचा उथो मला बिगड़ी पियो आहे। वाह पहलवान वाह फिदा हुसैन मला वाह हाजी रुस्तम मला जो शहज़ादो भले पहलवान खे मारियो आहे। तमामु तइलीम जो कानून वाह वाह उते बोला तुंहिंजो मथे ई मथां पंहिंजो पंजर रखणु वारे लाला रहीम वाह लाले छॾायो वारो कई होती बड़ो बची वियो वरी लाले लाले खे मथे ई मथां चाटो हुयो होती बड़े लाले वरी मथां पंहिंजो ताव ॾेखारियो पई चाड़ा चाटा होती बड़ो काबू थी वियो सुक थी वियो होती बड़ो खड़ पंहिंजे पहलवान खे होती बड़े खे शाबाश रो ताप जी जोड़ी आहे। अदा बिल वधे पियो होते बड़ा जी लाला रियाज मला शायद करी फतेह मोहम्मद जागीरानी इंशाअल्लाह सुभाणे पहुंचंदो। 14-15 तारीख़ मेलो पंजाब में जीवन शाह जो मखण जो तैयार हो सभिनी खे दावत आहे। पठाण बि पठाण अदा हिन खे साउंड जो वधारो थोरो केॾां मालिक पाण थो अचे लॻे ताड़ी लॻे ताड़ी लॻे ताड़ी साहब शोरो पाण वॾे शहमीर खे गुज़ारिश आहे त सुभाणे टाइम ॾिजो। वॾे शहमीर खे ख़ुसूसी रिक्वेस्ट आहे सुभाणे जो लाला रे वाह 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 उते बड़ा वाह वाह रे उते बड़ा वाह वाह रे उते बड़ा वाह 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 उते बड़ा वाह बिल खड़ियो आसिफ साहब जो साईं जुमन शाह जो वॾे शमीर खान जो ऐं असांजो दोस्त बि अथव हुनजो 1000 बिल खणियो पठान अहमद खान पठान जो बिल खणियो क़ुर्बान उते वॾो पहलवान सख़्त मुक़ाबिलो पहलवान सैयद गुलाम शाह 3500 रुपया बिल आहे खान मोहम्मद शोरो कुर्बान खे इनाम ॾियो कदुरदान थियो कुर्बान हक़दार पहलवान भले पहलवान खे मारियो कुर्बान खे सभई इनाम ॾियो। हिन दोस्त जूं तमामु महिरबानियूं आहिनि। अदा हिन हथु न विझ हथु न विझ हेॾो वारो नंढो थो ख़बर कोन पए हिन मथु कीअं थी। वाह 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 शोरा वाह वारे शोरा तोखे 1000 मस्तो वारे सैयद तुंहिंजो बचल साईं जुमन शाह दुआ पियो घुरे खान मोहम्मद शोरो। پارس سچي هيري پنهنجي سهڻي امير سردار قومي سردار مير آصف صاحب جي سامهون پيو وڙهي مورائي آصف شورو صاحب. مهرباني ڪري انهي ڪري سان لٽا نه ٿيندا ڏنو. بابا ڳالهه ٻڌو. ادا هڪڙو منٽ خاموش. سردار سردار. بلا 1000 رپيا پهلوان خان محمد شورو سيد غلام شاهه سائين سهڻو پهلوان آ. سڀ مل ٿي پيا آهن. گهر پئي. مل ائين وڙهي پيو ائين وڙهي پيو جي ائين ڪير وڙهي ته اچي ميدان ۾. واهه شورا واهه پاڻي شورا واهه تنهنجا وار ڪرڻ پهرين پهرين تنهنجا وار واهه سيد تنهنجو بچڻ وچڙي آڱر پيو وري وچڙي آڱر سيد. واهه واهه پنهنجو وزن وري ٻئي جو به وزن کڻي سائين غلام شاهه ڇڏائي واري جي ڪوشش پيو ڪري تمام وڏي ڪوشش لڳي پئي مقابلو. واهه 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 سيد واهه شورو قابو ٿي ويو پر شوري به وڏو آسرو آهي شورو به وڏو ڪاريگر پهلوان آهي. 3500 رپيا بل آهي. واهه ري واهه واهه ري شورا واهه واهه ري خان محمد شورو سائين گلاب شاهه کي ماري بل کڻي ويو 3500 رپيا پنهنجي قومي سردار محترم جناب رئيس آصف. خبر پئي ته ڪهڙو ماري ويو. اونا مولا پٺاڻ مٿي ملي ويو کوسي کي ادائي چاهي ته چڙهي ويهي رهيو مان ته ڪري مريو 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 چاهي ته چڙهي ويهي رهيو مان ته ڪري مريو مريو مريو.